सबसे पहले तो हम अपन मंच पर बैठल हिमांशु भैया के, सुधाकर अरविंद भाई के, सन्नी जी के, अमर अलंकृत जी के, अलबेला सर के और पराशर भाई के अपने दिल से धन्यवाद दे और मघी माय के नमन कर रही, वर्णन कर रही। आपने सभी ये मगहियन भाई बहन भुतरू सब यहाँ जो सुनी था उनका भी अपने तरफ से नमन प्यार दे। तो हमारा कहना है कि मघी जो है ओकरा से लगाव काहे है हमरा। हम तो अंग्रेजी पढ़, हिंदी भी पढ़ी थी, लेकिन हमार मघी जो भाषा है ये बड़ा ही सरस है, बड़ा ही सरल है। हमार बचपन से बोले जाए वाला भाषा है। जब से हम जन्म ले ही अपन भाषा के बोलना शुरू कर दे। खा लाते मैया, मैया के कहा है, कोई घटना अगर घटे तक मैया के मैया, पहला शब्द वही निकले हमारा। लेकिन हम इतना भुलायल जाई थी, और जब हम ही भुलायल जाई थी तो दूसर कोई क्या सम्मान करत। जब हम ना बोलम तो हमारे बाल बच्चा ना बोलत। देख सब कि यहां से गए मजदूर, गिरमिटिया मजदूर कहाँ चल गए, सूरीनाम में गेलन। कहाँ है सूरीनाम? सात समुंदर पार। और ओहिले भोजपुरिया लोग अपन लागल अपने आज पूरा वहां भोजपुरिये बोलल जाए। आज भी भोजपुरी के नाम वहां है। कहा हमनी नहीं, मगह के लोग भी अमेरिका में है, मगह के लोग भी जापान में है, मगह के लोग भी ऑस्ट्रेलिया में है, अब बड़का बड़का पद पर भी है। लेकिन हमनी के प्रयास उस तरह के न होते, हमनी जे ये बढ़ जाई थी अपन जात में वोट दे दे ही, जे अलम का वोट दे दली चल गलन भुला गलन, लेकिन हमार भाषा ला काम ना करी। हमारा उनका से पूछे के चाहिए वोट दे के पहले आवत कि अरे भाई भोजपुरी 8वीं अनुसूची में दर्ज हो गए, मैथिली दर्ज हो गए, मगही का है ना, तू मगहिया तो तू मगह के बात का ना उठावी था। और जब हमारे भाषे ना पढ़त तो हम कैसे पढ़। आज हम अंग्रेजी में मान ली कि शिक्षक बन गई, पढ़ करके मैथ पढ़ के शिक्षक बन जाई थी, अब मगही पढ़ करके शिक्षक बनने के मौका मिलल है। गीत संगीत में भी अभी बहाली बहुत हो, जे न जानलन वो बैठले रह गलन। हमारा अलबेला भाई तबला ढोलक बजाते रहलन, मगही गीत गाते रहलन, आज हाई स्कूल में मास्टर बन गए। तो पहचान लेलन समय के चाल के पहचान लेलन, अपन भाषा के अलग जगावित रहलन, डफली बजावित रहलन, मगही गीत गावित रहलन, और धीरे धीरे संगीत में जैसी मौका मिलल जाकर के मास्टर बन गए, बहुत ऊपर गए। लेकिन हमने M A P H D doctorate करी में रह गई, असामान्य चीज ना पकड़ पाई। अभी मगही के वैकेंसी आए, अच्छा हो लेकिन मिलना इतना मगहिया हमने ही अगर पढ़ाई भी हो गए। अभी तो यूनिवर्सिटी में भी मगही के विभाग है, अभी अछुआ है पालियन के पास, वहां मगही के इंटर के पढ़ाई भी हो गए, बीए के भी पढ़ाई हो गई, पीएचडी भी कर चाहो तो वहां जाकर के कर सका। तो हमने कहा है ना वो ओकरा में जोर लगाऊं। अब बहुत भारी भाषा है ना, हमार जुड़ल भाषा है जरा रोज हम प्रयोग कर रही। अंग्रेजी से हमारा मीनिंग याद ना करे पड़े, का करी था, कहाँ जाई था, का करब, का हाल हो भाई, किसान के का स्थिति है, यही सब तो है कि बुतरू सब यो सब के पढ़ावे ला आ गए। अब सरकार के नीति आ गए नया कि जे क्षेत्र में जे लोकल भाषा है, स्थानीय भाषा है, ओकरे पढ़ाओ। पहले हमने पढ़ावा हली, त अगर अतन आल do साहब या कोई विजिट करे तो कहते हैं कि ई कौचे पढ़ाओ लो मास्टर साहब, या करे ई कौचे पढ़ाओ, अंग्रेजी हिंदी ना बढ़िया से पढ़ाओ, एकरा में ना बोलो, एकरा बोली ना आवे थे ना। अब सरकार ही मान लेलक कि अगर स्थानीय भाषा में जे घरे रोज बोले है लइकन, ओकर भाषा में अगर पढ़ाबो गा करके नाच करके सुना के तब जल्दी करे। जैसे हमने वैना में ही आज से नहीं 2006 से वैना में ही और 2006 से पढ़ाई के लड़के के गीत सुनाबो ही मगी में बना के, अब तरह तरह के गीत, जैसे लड़का के गीत है छोटा गीत भालू बंदर के नाच, तो भालू बंदर के नाच में काहे कि लड़कियों का जल्दी पकड़ता खेल के बात है, तो पढ़े में उनका मन लगे पहला के दूसरा के दूसरा आठवां तक के लड़के रोज का है सलेंदर सर हमारा तनी उ गीतवा बंदरवा बलुआ वाला पहले सुना दे, आ गीतवा सुनावे तब पढ़बो ना ना पढ़बो, समझ में कितना प्रभाव है। तो गीत के बोल है लइकन भैया देख दू आगे बंदरवा वाला आयल है और लइकन सब ओकरे में जुटाल, बंदरवा वाला आयल है आ देखा लइकन ओकरे में अजुराल है। अब बंदरवा वाला नाच दिखा के जाई थे आ लइकन देखा कैसे पीछे पीछे ओकरे जाई, देखा लइकन कैसे पीछे पीछे ओकरे जाई थे, लइकन पीछे पीछे जाई थे। अब बंदरवा पर ढेला चलावी थे, बंदरवा पर जब ढेला चलावी थे तो बंदरवा खी करके काटे धावी थे, छोटा छोटा बच्चा है तो डर जाई थे और डर के भागे लगी थे, आ भागी थे तो जाई थे कहाँ, माए के पास लुकाई थे, बाप के पास लुकाई थे, कही थे कैसे कही थे कर बोल सुन ला, बंदरवा काटे धावी थे तो लड़कन पैंट उठा के भागल भागल घर में जाई थे, अब माई बाप के पास लुकाई थे आ कैसे कही थे, अब न जाबो रे मैया, अब न जाबो रे मैया बंदरवा काटे धावे, अब न जाबोगे मैया बंदरवा काटे धावे, तनिका सा तू खाए लगे निंदिया हमरा सतावही, अब न जाबोगे मैया बंदरवा काटे धावे। लेकिन ये कहा ही कि ना पढ़बा त का करब, ना पढ़बा त का करब, पढ़बा त डॉक्टर इंजीनियर प्रोफेसर बनब, अफसर बनब, नाम कमेब, आ ना पढ़बा त दिल्ली पंजाब जाके थैब, आ केकरो चाकरी करब त पढ़ा। अब मगही में गीत हमारे जो है वर्षा पर है तो उ सुन लेते अपने मगही में बहुत सारा गीत लिखल गए है, बहुत सारा नाटक लिखल गए है, ओकरा जाने के जरूरत है, ओकरा में जाए के जरूरत है, ओकरा से कवि महाकवि बन गए, बहुत बड़े बड़े कवि बन गए। और मगही के हम ही ना प्रसर दी थी, हमने ओकरा में लिखी थी, ओकरा से रोजगार मिलल है और लोग से जुटे के मौका मिलल है। तो ये गीत हमारे बरखा रानी दीवानी है कैसे बनल, बरखा रानी दीवानी है कैसे बनल, चाल गजमात कानी उकली से चलो, बरखा रानी दीवानी है कैसे बनल, बरखा रानी दीवानी है कैसे बनल, चाल गजमा सतानी उकली से बनल, अपन बाबू के घर के रुला के चलल, अपन बाबू के घर के रुला के चलल। देख यार ते बिजली गिरा के चलल, देख यार ते बिजली गिरा के चलल। बरखा रानी दीवानी हे कैसे बनल, चाल गजमा सतानी उ कैसे चलल। अपने बालम के घर के सजावे चलो, अपने बालम के घर के सजावे चलो। सुखल डूबल ओकरा हरियावे चलो। बरखा रानी दीवानी हे कैसे बनल, चल गजमा सतानी उ कैसे चलल। तो बहुत सारा गीत भी है, बहुत सारा नाटक भी है। हम एक माध्यम से लिख करके अपनी बात से रख सकही, हर मंच पर रख सकही, नाटक के क्षेत्र में भी, नाटक के माध्यम से। लेकिन हमारा अब जरूरत है जन आंदोलन लगावे के। हमने तो अपन गीत के माध्यम से, अपने चौपाल के माध्यम से गांव गांव जा करके लोग के संदेश दी थी, निहोरा करी थी, आग्रह करी थी, विनती करी थी, मिन्नत करी थी, ए भाई आव अपन मघी मायला कुछ कर जा, मघी my के 8वीं अनुसूची में शामिल करेला जे आंदोलन चली थे वो आंदोलन के हिस्सा बनी। काहे कि अब कहल गेल है कि अब पछताए तो फिर का हो जब चिड़िया खेत चुग जा। अब सरकार भी तैयार है, हमर सरकार है, हम ओकरा चुन के भेजली है, बिहार में सरकार बनेली है, तो सरकार से हम लड़ी और बिना लड़े कोई चीज आज तक मिलल नहीं। आंदोलन में इतना ताकत है कि वो बड़का बड़का शासन प्रशासन के हिला के रखते हैं, झकझोर के रखते हैं। एकरे पर एक लाइन है कि सरकार से तकरार पर इनकार मत करे भैया, अपने मघी my के सम्मान ला 8वीं अनुसूची में शामिल करावेला जोर लगाओ भैया, आव के जोर लगाओ भैया, अब बांध सर में कफन गुंजार करे भैया, अब मघी my के आगे बढ़ावेला सब मिलजुल करके इकरार करे भैया, आव इकरार करे भैया। जय हिंद, जय मघी, जय भारत।